कोरोना के बीमारी, लॉकडाउन में भइल महामारी। आइल बा कोरोना के बीमारी, लॉकडाउन में भइल महामारी। रोवतावे देख दुनिया सारी, रोवतावे देख दुनिया सारी। लॉकडाउन में भइल महामारी, लॉकडाउन में भइल महामारी। डीजे डीजे घरवा से बाहर कबो जन निकली ह, मोदी जी योगी के बात पालन करी ह। घरवा से बाहर कबो जन निकली ह, मोदी जी योगी के बात पालन करी ह। अजय भैया राशन बाटस सब दुआरी, अजय भैया राशन बाटस सब दुआरी। लॉकडाउन में भइल महामारी, लॉकडाउन में भइल महामारी। डीजे